बात होके ए है ने कौना के पिलुए पर है ने काजी बाबूजी का भई बा नतिया रोज जो पी के घर में उड़पांख मचाइले रहत है लगे तने तत्ता पड़ा काहे लगड़ तड़ा अच्छा ये बताओ कि काहे ऐसे कर सकते दारू पे तड़े अतनी माने पियने माने अन्ना ना हन हम तू देने भी हम मारते हैं ई मन से तो के हां तू काजी बाबूजी झूठ बोलता तू दारू पिए तड़ू ए बाबूजी हो के 50 रुपया गिरल बा हां अब देखी नहीं के अब नहीं गोड़ा में आ हिता दा हाय आई सारे रुपया के नाम पर 6000 दौड़ल ऐसे लंगड़ा तो सारे ना सब छोड़ा खबा बहाने रहे दारू के छोड़े के मन रही तो नग नखरा मदद करी असन अच्छा सुना ना एगो बात सुना अरे तनी मनी लेला सा त कोनो बात नहीं थे लेकिन सुन ला तारा के बता दे तनी हां अपना की हां सरकार दारू बंद कर देले बा आ जहिया ई पकड़ा जाई है त तू का बोलत तारू ई का के तो उहे बता दिए त पुलिस आई जब बंद रही है नु 6 महीना तब तेरा पता चली ए तत्ता का होनी आइन मा होली आइल बा हां अरे अब वही कहां आइल बा अभी तो ढेर दिन बाकी बा माटी लगानु घर में बेच के पी जा होली आई बता लेनु का कितना दुनिया में आई पहले कान पकड़ हमार कान रे हाइला ना काका हाइला ऐसे मारा अरे कान पकड़ के पहले उठा बैठी कर 10 बेर कि हम दारू ना पिए हम दान पिए हम होली में जबरदस्त हमने के हम होली में दान करने नहीं पाए होली में तू ऐसे मोड़ दिन हम ये पर टूट जाला अरे छोड़ा मारा कि इंजन अगर पलट जाओ सुना दारू पिए के पहले हमरा से पूछ लिए हां तनी मनिया ना हमरा से पूछ लिए खाली अनु आ सुना होली के दिन आवे वाला बाटे तनी बढ़िया से रहलो कि रमन चमन कर के उत्पाते मचा दे बाबूजी वो दिन बनाले रहनी पुआ पूरी खूब रह हल्दी के बदल ललका रंग डाल दिहल ई ललका रंग हो जागला आय बाबू तो जे खइले ओकर मुंह लाल हो गेले और कुछ लाल हो गई मैं बुझात रहनो कि मां से खइले पर लाल राम रे राम अच्छा बाबू सुन ना सुन होली के दिने लेवे के पहले हमरा से एक बिया के भेंट कली है ओकरा बाद डिसीजन जोन होई कइल जाई काजी बाबूजी रौ रुपी गाड़ते बनी हम मेहरबान मारे लगी तोहरो के ई बात कहतनी बाबू कि होलिया के दिने माहौल सरकार के का बाटे उ देखिए के नु पीना तो 6 महीना का भीतर चल जाई ई बुझेले नहीं नो एकरा दिक्कत होखबे करी या ओकरा 6 महीना तू जे रोड पर बवईबू त काहे बवईबू ए सब कहनी हां एते धारे भेद दने तत एते धाने भेद दो मैं सारे दारू पी तू कहे जा करबा अरे बाबूजी दारू पी हते एगो गोरू ऊपर एगो नीचे एगो बात सुन एगो बात सुन तारा कुछो कइला की जरूरत नहीं है खाली एक बे खाली दरोगा जी के फोन कर दिया कि दारू आइल बा हम नंबर नहीं पहला नंबर ला हां 100 नंबर 100 नंबर तो हम लगा ली 100 रुपया देता है हां ए देखी बाबूजी रोरे पर केस कर दे घुस वाली हमरा पर ए हट ना भी केस कर दे रोरे पर के घुस वाली बुढ़ाऊ खा लो ना एक समय अरे चला तो हमरा के काहे पकड़ाता अब बाद में दिए ना अब ही ना बाबू सुना ना 100 नंबर धाने भेज दो ना धाने काले मारे घर भेज दिए तोरा का मतलब मैंने दारू पी के जहिया आई कहिया 100 नंबर पर जाइबा कि ना तू ए जालो घर जा जालो अपने घर जालो डांटा जालो अपने घर जालो अपने घर ए ले जा घर ही बंद करके मार